बने बने भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे आप मन सब बने बने हो ना? आशा करत हौं कि आप मन सब बने हो, स्वस्थ और मस्त हो। संगवारी हो, तो आज हमन पुरी के, आज के दिन होगे? तीसरा दिन होगे, है ना? तीसरा दिन है। और कोणार्क जाने। तो आज हमन जाथन कोणार्क मंदिर और कहूँ कहूँ जाबो और घूमे बर। तो चलो बने रहो आप मन हा। और चैनल में नवा हो, चैनल सब्सक्राइब कर लू, संग में बेल आइकन ला जरूर से दबाहू। तो चलो देखो दीदी हो गई रेडी, मैं पानी बॉटल भर के भी हो गए हूँ रेडी। ये देखो, अब्बड़ दीदी देखो कैसे दिखत हे। कैसे दिखत संगवारी हो, बताहू रेशमा हा। अरे आ गए हमर प्राची बेटू हा। हमर प्राची कैसे दिखत हे, बताहू कमेंट करके। अउ खुशी है संगवारी हो। हाँ, चलो चलो चलथन संगवारी हो। ये लो मौसा आपके लिए। देख लगा मोरे में बने दिख जी। हाँ, वाह। संगवारी हो, ये देखो कि रस्सी अंदर। हाँ, संगवारी। लगा तो बने हीरो, बने दिखत हे। हाँ। बने दिखत हे। चल। अरे बाबू आई। बने रहो आप मन, ठीक है? संगवारी हो, ये बड़े दीदी हा, ऐसे आ गया, मस्त फूल बेटू खा। नहीं, हम फुल हो चुके हैं। और देखो संगवारी हो, टन टन। ये देखो संगवारी हो, हम सब तैयार हो गए हैं और जात हन। वीडियो ला लाइक कर दू। और शेयर वाला कर दू। हमन सब झन कैसे लगत हन कमेंट। जय जोहार संगवारी हो। अरे देखो, हमन भाटो बहुत मस्ती करत हवे, अपन बेटी मन सब मिल के। और दिखात संगवारी हो हमर, अरे भाई फेमस व्लॉगर कहाँ लागे, ये दे। जय जोहार संगवारी हो, मया दुलार सपोर्ट बनाए रखू, योगू सीजी व्लॉग में। एकर सेती मैं फेमस हूँ, है ना? और एकर सेती मोला जानथो। हाँ, और एकर सेती महूँ कर दो भाई। कॉलेज गई नहीं, कॉलेज गई नहीं, कोणार्क गई। कोणार्क गई, सब बने बने फाइन वो। हाँ, सब बने बने फाइन। अरे हो, तेकर नाश्ता पानी चाहे सब झन के, ये दे, इडली सांभर बड़ा जे जे खाना है वो खावत हे। अब ये मोर इडली, तो चलो देखो, चलो। देव की जय जगन्नाथ। देखो, बहुत मजा ले रहे हैं, थोड़ा मस्ती हो जाए। अरे, छत्तीसगढ़ी गाना अच्छा संगवारी हो, गाड़ी गाना, गाड़ी में तब पूरा एंजॉय करत हे। अब वैशाली थी लाइव चलत हे, वैशाली के हो देखो। हेलो खुशबू, हाय खुशबू। कहाँ पर? कहीं चल दी गाड़ी चलाए बर, वहीं सवारी करत हे। अब व्लॉगिंग चलत हे ओकर। हो, तो अभी हमन आहन चंद्रभागा बीच, ये देखो। पानी भर के लाबे, पानी भर ये देखो, जीजू हा खिलावत हे छवि ला। अउ देखत हे, सबो के देखत हे, सबो के हवे फोटो तो खिंचावा सबो के हा। तो संगवारी हो, बहुत ही सुंदर नजारा है समुद्र के। चला ना यार, बहुत बनाओ ना यार। चलो, अब कपल फोटो से सोई, कपल फोटो नहीं, ग्रुपिंग वाला फोटो से सोई संगवारी। चलो, बने रहो अपन ब्लॉग, ठीक है? संगवारी हो, मैं मौसी कपड़ा पहने हूँ, देखो एकदम पूरा। अरे, बाद में बात करूँ, चलो। एकदम फिट हो गए भाई, जना मन ऐसे ना एक के सेम है नहीं, इधर से तैसे। चलो, बने रहो, बहुत मजा आने वाला है। ए, मोबाइल ला मारा। हमन भी जाबो। हाँ, अब एकर से लेबे ना। चल, हाँ, ले, ले। चल, जल्दी कर, जल्दी कर। पहन रहे हैं जैकेट। चलो, निकलते हैं, जूता, जूता, बिना जूता जाना कहाँ थे? ये देखो, बिना जूता जाना है, हम वो पहन कर दूसरे, भैया। चलो, संगवारी हो, चलथन। चलो, वो कहीं नहीं जानता। नहीं जानता भैया, कहाँ जाबो रे? तो इसका ताबू जूता चप्पल पहने बस। अरे चलथन पहली बार समुद्र में, मतलब ये वाला चंद्रभागा बीच में बोटिंग करे बर। अब बादल आगे हो तो चीटी पर चल रहे। चल, बतानी है ते व्लॉगिंग करत हे, अति बैठ गए हो मन हा। ना, चढ़ूंगी उसी के बाद देना। धन्यवाद। कलर है ना, खत्म हो गया। और की में जय गंगा मैया। कैसे लगा संगवारी वाला बतावे कुछ? सच में बहुत ही मजा आया। गाड़ी में बैठे संगवारी। बहुत मजा आता है, एकदम मस्त। संगवारी हो, बहुत ज्यादा मजा आता है। सब सही नहीं है, सब सही नहीं है। बीच समुद्र, हमारा मन बीच समुद्र में। लक्ष्मी नारायण के ससुराल में, लक्ष्मी नारायण के ससुराल में। संगवारी हो, हमन अतना बीच में हन, देखो सब पब्लिक में कितना चाटी असन दिखत हेबे। अउ एंजॉय करत हन। अउ देखो व्लॉगिंग चलत हे, फोटो चलत सबके, मस्त मजा आ गे। बोटिंग करके ना बहुत मजा आइस हे, दिल खुश, फेफड़ा उदास होके संगवारी हो, कैसे करबे? मतलब दिल ह चाहत हे कि इतने वाला सिस्टम में कैसे करते बता, कैसे लागिस हे, एक्सपीरियंस कैसे रहिस तोर? बहुत मजा आइस हे। शुरू में तो बहुत डरत रहे मैं, हाँ। काबर कि दादा बीच समुद्र में भैया। बहुत ज्यादा लहर है ना ये वाला में। तो कैसे करबे संगवारी हो, मस्त लगिस हे। चलो, लइका लइका लोग धर के जाए के नहीं है, लेकिन भाई इसमें जाओ बड़े बड़े, मोर लइका तो छोड़ के गए ना कुछ नहीं, मतलब बदनाम करे भाई। चलो, हम निकालथन जैकेट लगा। मोर लइका है, एती बर खेलत हवे। हमन बोटिंग करे त देख कर, का बोलथे, बड़े पापा खेलावत हे। आजा बेटू, पानी में जाहूँ रोवत का? नहीं, रोवत नहीं तो लेके तो खुश हो गई। हाँ? अरे हो, आगे चंद्रभागा बीच एती बर, अउ एती बर सोडा पियत हे मन ह। हमर जूता ल अइसे धरे छबा, एकदम ज्यादा वाला। देखो, चलो, मैं रहा अपन, ठीक है। लइका चल दे अपन दादा करा गाड़ी। तो आगे हम सब कुछ है सूर्य मंदिर कोणार्क टेम्पल, मतलब कोणार्क टेम्पल नहीं, कोणार्क सन टेम्पल कोणार्क। देखो, आगे जीजू है। निशुल्क है क्या है? निशुल्क है। सूर्य मंदिर है, जो चलता एकदम तीर ले, देखो, ऐसे तीर ले, एकदम अच्छा तीर ले। चल, ठीक है ना, बे? जल्दी देख के रखो, डबल है, देख, सर, जल्दी। लइका ह रोवत हे, पता नहीं काबर रोवत हे, समझ नहीं आत हे। मस्त सुंदर सूरजमुखी फूल, एकदम मस्त दिखत ना संगवारी हो, मस्त संगवारी हो, देखो एकदम सुंदर दिखत हे सूरजमुखी फूल। फूल तोड़ना मना है कहाथे, दंड है संगवारी हो। संगवारी हो, आगे सूर्य मंदिर के प्रांगण में हवे। एदे जीजू मन हा, अउ एदे देवर जी हा। भाई कौन सा मारे है, देखो। संगवारी हो, तो ये देखो, टिकट मिल के टोकन। तो जाता अंदर सूर्य मंदिर दर्शन करे बर। ये ब्लॉगिंग ला बंद कर रखो। अब लाइन में खड़ा हो जाए, लाइन में खड़ा हो जाए। तो संगवारी हो। चलो संगवारी हो, मजा करता। संगवारी हो, आ गए अंदर मंदिर में। कितना सुंदर है, कितना सुंदर नक्काशी होए भी जाते हुए। ते अंदर से जाबो, चलो। ये देखो, अंदर जाबो कि नहीं जान, तो अभी आन से सबको फिर पता चलही। इतना सुंदर पत्थर के ऊपर। संगवारी हो, ते देखो, कपल फोटो शूट चलत हवे। चेहरा नीचे कर, हाँ, हाँ। देखो, ये देखो, सब रानी मन खिंचवा रही से, रानी, अब हमन खिंचवाबो। वो देखो, अब मोर लइका ह हाथी भात भात कर, दादा देखो, शेर बने, बघवा बने। पकड़ो, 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 भात, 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 भात। माऊ। फोटो शूट चलते से संगवारी हो कर मन के, देखो ना सुंदर सुंदर, है ना, इतना नजदीक से आके देखो, ये नक्काशी होए बे मंदिर में। अब इतना सुंदर भव्य मंदिर ना, स्मार्ट, वाह, मतलब दिल खुश हो यार देख के एकदम। इतना सुंदर, इतना बड़े मंदिर पहली के कैसे बनात होही, समझ नहीं आ जाता है। आजकल तो उतना बड़े बड़े मशीन हो गए हैं। ये देखो संगवारी हो, इतना बड़े सन टेम्पल, मस्त लगा संगवारी, एकदम दिल खुश हो गए देख के ही। हमर बेटू तीन मस्ती करत। चलो, चलथन हवे दे। आज ही चल। चल ना, अभी जाबो का, उससे घूमबो गोल। ये दे। ये देखो संगवारी हो, आए हे विदेशी हे, I think. अउ देखो, बहुत सुंदर मंदिर हे ना, पूरा मंदिर के पीछे आगे हमन ह। चलो, चलो। तो ये दे हमन घूमत हन, है ना जी, चक्र, ए का रथ हे जी, रथ हे। रथ हे, सूर्य मंदिर हे, सूर्य भगवान। और इधर से टूरिस्ट आए संगवारी हो, देखो, विदेशी पर्यटक, ना जी। ये देखो संगवारी हो, एक बार देख रहे थे, घुर गे कहाथे, पहली चमके, अब नहीं चमके कहाथे, तो चमक लाए बर तो ओला लगा दियो पीछे मंदिर में, देखत ना, वाइट वाइट। वाला देखना, मुंह वाला पूरा घिसा घिसा हे। हाँ, तो कतना, कौन सा सन के हरे ना, कौन सा सन के? अरे, काम बुता चलत हे बे। अउ, है ना, एमे काम वाम चलत हे। ये टूरिस्ट गाइड हरे हा, लगाबे त बताथे भाई पूरा डिटेल। हाँ, तो पूरा ये दे वैशाली हे, मैं सबो कुछ। चलो, अभी ये दे ऊपर में जात हन, देखथन का हे तेला। ये देखो, वहाँ इतना नीचे रात रानी। ये फूलमती, फूलमती तेला कैसे लागत हे? जोड़ी कैसे का? ये देखो संगवारी, मस्त बड़े बड़े पिल्लर हे। ए फूलमती, फूलमती, ए फूलमती, फूलमती, तोला कैसे लागत हे? भूख लागत हे, भूख लागत। तो चला, बुलात खाना खाए बर। चलो, आ जाओ। हाँ, इतना चौड़ा चौड़ा सीढ़िया है। कहाँ दे, यहाँ दे, है ना? हाँ। सन टेम्पल के मैप संगवारी हो, देखो। अब ये हा जानकारी, सूर्य मंदिर कोणार्क। पढ़ू नहीं। हाँ। नरसिंह देव प्रथम। अउ ओती ओडिसी भाषा में लिखा है, ओडिया में लिखी। अउ हा इंग्लिश में। एक बार ओती बर ले निकले, एक बार हाथ मेहनत करके चलो, कहाँ से सीढ़िया चढ़े, सीढ़िया चढ़े तभे तो। ता। थक गए घुमा घुमा। मार्केट लगे संगवारी, मार्केट सजे हे, पर नारियल पानी, खाना पीना, एक साइड पूरा सजावट के सामान। ये कोणार्क मंदिर के मस्त। Ice cream, ice cream, ice cream, ice cream. चलो संगवारी हो। Ice cream, ice cream, ice cream. तो फिर एक बार हम सबके खाना पीना चलत हे। ओती बर दीदी मन बैठे हो, बड़े दीदी मन आए थे। दाल, भात, चावल, साग। चलो खाथन। अरे हो, कोणार्क से खाना वाना खाए के बाद एदे आगेन अभी गाड़ी में, गाड़ी के नहीं बना हवा वीडियो, वहाँ से सीधा हमन आगेन एदे। कहाँ हन ये, का बोलिस गा? लिंगराज से कुछ बोलिस हे, है ना? लिंगराज मंदिर। देखो, एकदम बैक से दिखाथों बरे, सूर्य ना, सूर्यास्त होत हे, एकदम मस्त दिखत हे। रुको एक मिनट, है, पहले दिखाथों। संगवारी हो, सूर्या दूर से एकदम मस्त दिखत हे। सूर्यास्त होवत ना, तो मंदिर के एकदम जस्ट ऊपर में हो रही सूर्य भगवान। अब ये दे लिंगराज मंदिर हे संगवारी हो। अउ चल सब कोई अगवा गे हेबे, मी पिछवा गे हेबो। कंट्रोल रूम मस्त हे, बड़े से प्रांगण में इतना बड़े बड़े मंदिर हे संगवारी हो, मस्त कई नजारा हे नहीं, वही देबे ओमन ह। ते नजारा बहुत ही सुंदर हे। अंदर हे में। अंदर मंदिर ले जाए, फोन ले जाए, लेकिन देखते हैं। हाँ, बहुत सुंदर। ये का कथे रे, कुंड, कुंड टाइप के ना? हाँ, तो इसने चारों मुड़ा मंदिर हे, मस्त एकदम सुंदर दिखत हे। चलो, ये देखो संगवारी हो मंदिर ला, मस्त लाइटिंग स्टार्ट हो गए हे। हमारे यहाँ नाइट आउट चलत हे, रात हो गए हे, घर वापसी। आज गाना चलत हे, मस्ती चलत हे सबके। ये देखो, ये देखो, ये देखो, ये देखो, सारी डांस करत हे। अब मोर बेटी के लोग ये देखो, ये देखो, बस ऐसे देख रहे, गाना, गाना। संगवारी हो, आ गेन कोणार्क मंदिर, चंद्रभागा बीच, ये होते हो, सब जगह मतलब घूम के, अउ दू जगह मिस भी हो गए, है ना दीदी? तो संगवारी हो, सबको फ्रेश फ्रेश होवत हे अब, महूँ फ्रेश हो गए हों, ग्लिसरीन लगा के, तो एकदम अच्छा लगिस हे, मस्त फ्रेश होबे तो बहुत सुकून मिलथे ना, अउ बहुत मजा आइस हे बीच में। अउ संगवारी हो, वीडियो में अतना दूर आए हो तो वीडियो लाइक कर दू, अउ प्यारा प्यारा कमेंट कर दू, अउ शेयर कर दू एक बार अपन स्टेटस में, बस। अउ संगवारी हो, चैनल में नवा हो, चैनल सब्सक्राइब करो, संग में बेल आइकन जरूर से दबाओ। बहुत कंजूस होवत हे, बातचीत चलत हे, सब ले हे, ते मन दिखाए चलत हे। तो संगवारी हो, चलो मिलबो नेक्स्ट वीडियो में, नेक्स्ट व्लॉग में। तो बस ठीक है, आज के वीडियो ला लाइक कमेंट शेयर कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जगन्नाथ, राधे राधे, शुभ रात्रि। 8:30 बज चुके संगवारी हो, गुड नाइट।